मोर गठरी के ठेठेरी कहाँ गँवा गे, मोर गठरी के ठेठेरी कहाँ गँवा गे। नारंग सर खोजिन अउ चंदेल सर खोजिन, नारंग सर खोजिन अउ चंदेल सर खोजिन, खोजत खोजत, खोजत खोजत खुटिया रे कौआ गे, मोर गठरी के ठेठेरी कहाँ गँवा गे, मोर गठरी के ठेठेरी कहाँ गँवा गे। मोला बना डरे दीवानी टूरा पतरेंगा रे, हाँ मोला बना डरे दीवानी टूरा पतरेंगा रे। मोर सुध ह गँवा गे, मोर बुध ह सिरा गे, मोर सुध ह गँवा गे, मोर बुध ह सिरा गे। का मोहनी खवाए मतौना रे, हाँ मोला बना डरे दीवानी टूरा पतरेंगा रे। तोर बर मया हे बिलवा भारी, सुत उठ के देथस गारी। चना के दार भुंजाय नइये, डोड़का तरोई सेकाय नइये। चना के दार भुंजाय नइहे, डोड़का तरोई सेकाय नइहे। एला कइसे करंव संगवारी, सुत उठ के देथे गारी। नमस्कार अउ जय जोहार आप सबो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर संग में हबे केसर साहू जी। बहुत अकन एमन हा जो है रचना करे हे गाना के, कविता के, तो इखर पूरा संग्रह हबे गीत संगीत के। तो आज इखर संग हमन गोठ बात करबो अउ जानबो आखिर कतेकन एमन हा रचना करे हुए हे, कैसन कैसन प्रकार के रचना हे, का कुछ कहानी हे, सब चीज ला जानबो। तो बिल्कुल बने रहू हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं हा गोठ बात के शुरुआत करता हूँ केसर साहू जी से। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार, जय श्री राम। धन्यवाद भैया। कैसे हो आप मन हा? ठीक हो। बने बने हे? हाँ, सब बढ़िया है। हाँ, तो आप मन के तो रचना ला हमन हा देखत हन, बहुत अकन कॉपी में लिखे हबो। एखर बारे में तो हमन हा बाद में जानबो। अपन बारे में थोड़ा बता देते हो, कहा थे, थोड़ा परिचय देते हो। हाँ। धमतरी तीर मा मैहर मोरो, ग्राम बहरा ससुराल हो। जामुल में मोर रहना बसना, केसर साहू नाम हो। क्या बात है। तो गाना के माध्यम से अपन बता दिस कहाँ रहना होथे, ऐसे करके, अपन पढ़ाई लिखाई घलोक बताते हो। मैं ह तो ज़्यादा तक नहीं पढ़े हूँ, 8वीं तक पढ़े हूँ, सप्लीमेंट्री आके, ज़्यादा पढ़ाई नहीं करे हूँ। जी, जी। हाँ। अच्छा, तो आप मन हा ये बताते हो, अभी वर्तमान समय के बात करें या फिर पहली, कौन से ऐसे लोक कला मंच में जात रहे हो या फिर रामायण, जस, कामे जात रहे हो, कैसे टाइप के आप मन के जुड़ाव होइस कलाकारी लाइन से, थोड़ा बताते हो? मैं तो शुरू से, मतलब, रामायण में जाऊँ। हाँ, बाबूजी भी भेजे गाँव में। और यहाँ जामुल में भी, मतलब, जाऊँ। हाँ, इसे, मतलब, रामायण में, जस में तो जाते रहे हूँ। हाँ। कतेक साल ले गे हो? कम से कम अब 10-12 साल ले करे हूँ। अच्छा। अब ये दे स्कूल में लगे के बाद ना एक काम में नहीं कर पात हूँ। अच्छा। कतेक साल हो गए छूटे? अब 10-15 साल हो गए। अच्छा, 10-15 साल हो गए छूटे? तो अभी जस में रामायण में जाते नहीं हो? हाँ, हाँ, बिल्कुल नहीं जाऊँ। अच्छा, टाइम नहीं मिल पात का? हाँ, टाइम नहीं मिले। सबसे बड़ी बात टाइम नहीं मिले। हाँ, जैसे अउ कोई आसपास में होथे ना सेवा वेवा, वहाँ चल देथों, लेने काठक गा दे कथे, गा भी देथों। अच्छा। जेकर मंच वंच मिल गे ना, ओकर में गा भी देथों। तो मन नहीं करे अभी, जैसे अब अतेक साल से छूट गए है, तो काबर के कलाकार के जो है कलाकारी छूट जाथे, तो फिर मन माढ़े नहीं है? नहीं, मन होथे, लेकिन अपन आप में ना एला सब जान के मोला ना एहे करे लग जाथे। काबर अभी अब मिस्टर गुजर गे, अउ बड़े वाले लड़का अपन फैमिली में खुश हे। अब बाँच गे मैं चमन के साथ, चमन थोड़ा विकलांग हे। अब मैं एकदम अधूरा सन, मतलब ना, मोर जीवन व्यतीत करत हूँ। एकर कारण ना मन ला थोड़ा नहीं लगाऊँ। जी, जी। परिस्थिति के हिसाब से थोड़ा मन ला मना लेथो। हाँ, मना लेथों, हाँ। जी। अइसने परिस्थिति ला दे हे मोर ऊपर। मैं तो ऐसे एकदम शिक्षित परिवार के लड़की हरों। हाँ, सब पढ़े लिखे मोर घर, लेकिन एक कलाकार लाइन में ना अभी कोई नहीं है मोर यहाँ। तो लोक कला मंच में जात रहे हो कि केवल रामायण अउ जस बस में पहली? रामायण अउ जस में। अच्छा। हाँ, ऐसे कोई कोई जैसे बोल देथे ना, तो वो गाथों गाए बर। ले ना दीदी, एक ठा गा दे, ऐसे कथे ना। जैसे अभी हमन सुभाष नगर में रहे हन, त लइका मन अब यहाँ पढ़थे, तब मोला सब बुआ कथे। मतलब जामुल में ना मोला सब बुआ के नाम से जानथे। मैं जे स्कूल में खड़ा हो गयो ना, वो सब जानथे केसर बुआ आहे कहिके। बुआ के नाम से जानथे। जी, जी। छोटे बड़े सब बुआ कथे। बुआ के नाम से आप पूरा पहचान बनाए हो जामुल में। हाँ, पूरा पहचान। बुआ के नाम से प्रसिद्ध है। सब स्कूल, जितना स्कूल है ना, 12 स्कूल जामुल के अंदर। लेकिन मोर स्कूल हा फर्स्ट नंबर है। हाँ, 12 स्कूल में ना मोर स्कूल फर्स्ट नंबर है। काबर मैं वहाँ पढ़े हूँ। पढ़े हो। हाँ, और वहाँ पढ़ाए घलोक हूँ 2-3 साल ले। और ओकर बाद में ना अब मैं एकदम लगन से काम करत हूँ वहाँ। हाँ, हाँ। जी। मतलब सब एकदम प्रेम करथे। जी। गोठ बात तो जारी रही, आप मन के एक आध ठन रचना थोड़ा सुना देते हो, कहत रहे हो, ओखर बाद रचना कैसे करथो, कतेकन रचना का है, ओला सब हमन ह अउ बातचीत करबो। हाँ। थोड़ा रचना एक आध ठन सुना देते हो। मैं हा अपन देख के लिखथों, लिखे बर। ऐसे मोला काकरो गाना थोड़ा अच्छा नहीं लगे गाए बर। मैं अपन खुद के बनाथों, खुद लिखथों, खुद हे करथों। तो मैं ना अपन जो छत्तीसगढ़ के संस्कृति है, जेला हमन ना ठेठरी के नाम से जानथन, है ना, ठेठरी के नाम से जानथन, ओकर आधार पर ना मैं गाना लिखे हूँ। तो हमर सब मैडम सर के बारे में मतलब वो है। जी, स्वागत है तो। हाँ। मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे। नारंग सर खोजिन अउ चंदेल सर खोजिन, नारंग सर खोजिन अउ चंदेल सर खोजिन, खोजत खोजत, खोजत खोजत खुटिया रे कौआ गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे। गुप्ता मैडम खोजिन अउ शुक्ला मैडम खोजिन, गुप्ता मैडम खोजिन अउ शुक्ला मैडम खोजिन, खोजत खोजत, खोजत खोजत सीमा भाभी रिसा गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे। मोदी जी खोजिन अउ राहुल जी खोजिन, मोदी जी खोजिन अउ राहुल जी खोजिन, खोजत खोजत, खोजत खोजत विष्णु साय कौआ गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा गे। पालिका खोजिन अउ बंछोर जी खोजिन, पालिका खोजिन अउ बंछोर जी खोजिन, खोजत खोजत, खोजत खोजत जामुल थाना कौआ गे, मोर गठरी के ठेठरी कहाँ गंवा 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 गे। जय हिंद। बहुत बढ़िया। तो ठेठरी मिलिस कि नहीं मिलिस? हाँ, मिलिस हे ठेठरी छत्तीसगढ़ में, छत्तीसगढ़ में पाहूँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, सुघर रचना करे हो आप मन ह। तो ये आगू में पूरा कॉपी दिखाई देत हे मोला, अतना में पूरा सब हवे गाना। पूरा छत्तीसगढ़ी गाना, पूरा छत्तीसगढ़ी। अच्छा, तो एमे केवल गाना भी है कि गाना बस है कि एक आध ठन कुछ फिल्म विल्म, नाटक वाटक भी लिखे हो? फिल्म के गाना भी है। नहीं, नहीं, मतलब फिल्म की कहानी वगैरह भी है, इसे कहा? नहीं, कहानी नहीं है। केवल गाना? मोर जीवन बस के कहानी है ये गाना मन में। अच्छा। जो मतलब ना, हर गाना में ना मोर जीवन के कहानी। अच्छा, जो बीते हे ओला अपन लिखे हो। जो मोर से बीते हे ना, अउ मोर जीवन तो एकदम संघर्ष में ही बीते हे। लेकिन मैं बताना नहीं चाहूँ, लेकिन मोर जीवन ना संघर्ष में बीते हे। जी, जी। अब माँ भी, पापा भी कोई नहीं है। मतलब भाई बहनी कोई नहीं है, पर सब पराया हो गए हैं। है सब चीज, लेकिन पराया हो गए हैं। जी, जी। तो आप मन ये रचना लिखे के काम कब से करत हो? मोर तो ऐसे पढ़त रहे हो, वो लाइफ से है, 84-85 से। मतलब बहुत, मतलब इंटरेस्ट है गाना में। अच्छा। हाँ, मतलब कुछ काम वाम भी करो ना तो गुनगुनाच के मतलब हे लगे। हाँ। तो कोन ला वो समय देखा सुनत रहे हो कि लगे कि नहीं, महू ला इसने अब लिखना है, इसने गाना है, इसे कोन ला आदर्श मानत रहे हो वो समय? नहीं, मैं कोई नहीं मानूँ। अच्छा। मैं हा अपन खुद के लिखों, अउ अपन स्कूल में घलोक ना अपन मन से लिखे रहे हों पंथी गीत। अच्छा। अपन मन से, अउ उहीच ला करे हों मैं। हाँ, मोर सर हे गोस्वामी, जे मोला पहिली से पढ़ा हे, ते हा ओला मालूम हे, अउ मोला बोलिस ओहा, ते कौन से गाना में रबे केसर की? मैं पंथी में रहूँ सर, मैं खुद लिखूँ इसे कहिके। तो पंथी ला मैं हा अपन लइका मन संग ओला स्कूले में करे रहेंव। अउ स्कूल में कुछ भी गाना रहे ना, मतलब देशभक्ति भी गात हूँ। अच्छा। तो स्कूल टाइम से पूरा ये सब मन में एकदम भाग लगन हे। हाँ, लगन हे। जी। हाँ, तो अभी तक ना लगन मतलब छूटे नहीं है, लेकिन बीच बीच में टूट जात हूँ। परिस्थिति हाँ। वैसे हो चुके हैं। हाँ। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ये बतात अपन कहानी ला, और बहुत अकन रचना हवे इंखर मन के बर। लगभग कतेकन होही? लगभग एमे तो 200-250 हे, और वो जस और रामायण तो छोड़ दे, ओमन तो पहिलीच के हरे। और अभी ना जो लिखत हों ना, ओमन हा मतलब 200-250 से ज्यादा हे। अब अतना पूरा कॉपी में लगा ले, वो 10-15 भले पन्ना हे होही, तहाँ ना पूरा पाए कॉपी पैक हे। अब कौन सा गाना सुनाना चाहो? अब बताओ कौन से सुनना चाहत हो, हमर जगन तो सब चीज हे। पूरा भरे हुए हैं आपके पास। ये का लिखा है, मोला बना डरे दीवानी कहाथे, तो ये गाना थोड़ा सुनाओ, देखे लगी का जी? ले देख लो आप। नहीं लगे देखे बर। चलो बढ़िया सुनाओ। मोला बना डरे दीवानी, टुरा पतरेंगा रे। हाँ, मोला बना डरे दीवानी, टुरा पतरेंगा रे। मोर सुध ह गंवा गे, मोर बुध ह सिरा गे, मोर सुध ह गंवा गे, मोर बुध ह सिरा गे, का मोहनी खवाए मतौना रे। हाँ, मोला बना डरे दीवानी, टुरा पतरेंगा रे। हाँ, मोला बना डरे दीवानी, टुरा पतरेंगा रे, टुरा पतरेंगा रे, टुरा पतरेंगा रे। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अच्छा, लड़का कहे में। हाँ, लड़का का कहाथे फिर? मोर सुध ह गंवा गे, मोर बुध ह सिरा गे, मोर सुध ह गंवा गे, मोर बुध ह हरा गे, का मोहनी खवाए मतौना वो। हाँ, मोला बना डरे दीवानी, टूरी पतरेंगी वो। हाँ, मोला बना डरे दीवानी, टूरी पतरेंगी वो। क्या बात है, बहुत बढ़िया। अउ हमन हा गाना सुनबो, पूरा गाना ला भी नहीं सुनन। हाँ। अतना जकन आप मन हा रचना करे हो, तो अभी कोई एक आध ठन गाना के रिकॉर्डिंग करवाए हो कि नहीं? बहुत जगह चल दे हे, पूरा फेसबुक में चल दे हे। फेसबुक में चल दे, ऐसे कोई स्टूडियो में रिकॉर्डिंग होए हे कखरो आवाज में? नहीं होए हे, नहीं होए हे। नहीं होए हे? अपन फेसबुक मन में डालथो? हाँ। अच्छा। फेसबुक में चल दे हे। सब लाइक वाइक कर डरे हे। कोई कोई गाना ऐसे हे ना, वो 15-20 दिन भी लग जाथे तब तैयार होथे। अउ कोई कोई गाना ऐसे ना, ऐसे सफरे करते रहबे अउ गाना बन जाथे। बन जाथे। हाँ। तो कॉपी कलम धरे रहिथो, पेन? हाँ। लिख देथो तुरंत? हाँ। ये जेकर मोला टाइम भी मिल जाही ना, ये बस में भी सफर करहूँ ना तो भी मतलब आ जाथे। अच्छा। चलो ठीक है, तो एक आध ठन अउ गाना सुनबो हमन हा। ठीक है। चांदी के पीन मुड़ मा मोर लगा के रइहूँ गा, जलवैया ला जलन दे तोर सन भगा के रइहूँ गा, जलवैया ला जलन दे तोर सन भगा के रइहूँ गा। तोरे चे खातिर दाई बाबू ला मना के रइहूँ वो, तोरे चे खातिर दाई बाबू ला मना के रइहूँ वो। टूरी तोरो बर हे बानी, तोला भगा के रइहूँ वो। टूरी तोरो बर हे बानी, तोला भगा के रइहूँ वो। क्या बात है, बहुत बढ़िया। तो अतना सुघर सुघर रचना करे हो, गाना लिखे हो आप मन हा, तो कोई गायक मन हा एको घाव आप मन ला मांगे हे कि नहीं कि एक आध ठन गाना मोला देते हो, ऐसे करके? नहीं, मतलब, बोलिस हे, आबे, मतलब, गाना गाबे कहिके। अब मैं ह ना, अब मोर जगह तो जोड़ी नहीं है। एकरे कारण ना मैं ह गाना ला दूसर गायिका रख के गा डरही कहिके ना थोड़ा नहीं जाऊँ। नहीं जाओ। हाँ, बोल दे बर बोल डरे हे। तो आने वाला समय में का रिकॉर्डिंग करवाहू आप मन हा? हाँ, रिकॉर्डिंग कराहूँ कहिके सोचत हूँ। अब ये थोड़ा ओपन करना भी नहीं चाहत हूँ, काबर ना थोड़ा मैं हा अलग घर के लड़की हरों। अब काबर कि देखो, इतना सुघर सुघर रचना करे हो, तो ये सब रचना मन जनता के बीच में जाही, तो ओमन ला भी बढ़िया लगही, गाना सुनही त। कोई कोई कथे, मतलब, कर दे रे, एकदम अच्छा, बहुत चलही कैसेट हा, ऐसे कि किथे, जो यहाँ पार्षद है ना भाभी, सीमा यादव, वो बोलथे, "अब्बड़ चलही केसर, रिकॉर्डिंग कराबे त," ऐसे कहिके। हाँ भाभी, ऐसे कहिके हम। जी, जी, आप मन के आवाज़ भी बहुत मधुर हवे और बढ़िया अच्छा रचना भी करे हो आप मन हा। तो आप मन हा एक आध ठन अउ कुछ गाना सुनाते हो, कहत रहे हो, बढ़िया। हाँ। तोर बर मया हे, तोर बर मया हे बिलवा भारी, सुत उठ के देथस गारी। तोर बर मया हे, तोर बर मया हे बिलवा भारी, सुत उठ के देथस गारी। चना के दार भुंजाय नइये, डोड़का तो रोई सेकाय नइये। चना के दार भुंजाय नइये, डोड़का तो रोई सेकाय नइये। एला कइसे करंव संगवारी, सुत उठ के देथे गारी। एला कइसे करंव संगवारी, सुत उठ के देथे गारी। तोर बर मया हे, तोर बर मया हे बिलवा भारी, सुत उठ के देथे गारी। तोर बर मया हे बिलवा भारी, सुत उठ के देथे गारी। तोर बर मया हे, तोर बर मया हे। बहुत बढ़िया। जैसे वर्तमान समय में कुछ ऐसे घटना होत हे या फिर कुछ ऐसे तीज त्योहार कुछ आत हे, तो तुरंत आप मन ऐसे गाना लिख सकत हो? हाँ, तुरंत। जैसे कि अभी अमित बघेल के बारे में बहुत, मतलब, ओकर सन गुजरिस हे, हर तरह के से जूझिस हे वो। जेल में है अभी। हाँ, तो ओकर रहिस ना एक ठे गाना बना रहे हूँ, तोर बेटा दाई झुके नहीं, ककरो आगे वो झुके नहीं। ओकर बारे में एक ठो बना हो गाना। लो, लेकिन सुना दो आप मन ओला। नहीं, ओला भी मैं ह यही नहीं अच्छा, करे। रिलीज नहीं करना चाहो अपन ऐसे? नहीं, हाँ, नहीं करना चाहो। हाँ। हाँ। कुछ ऐसे गाना है जेला प्राइवेट रखना ही ठीक है। हाँ। बढ़िया है। तो एक आध ठन कुछ दर्दिला गाना याद आत होही आप मन ला? याद आथे। सुनाओ। तीजा पोरा बर आबे भैया, तीजा पोरा बर आबे भैया, झन बहिनी ला भुलाबे गा। तीजा पोरा में आबे भैया, झन बहिनी ला भुलाबे गा। दाई ददा मन स्वर्गवासी, भाई ह होगे पराया गा। दाई ददा मन स्वर्गवासी, भाई ह होगे पराया गा। ठीक है, एक ठा जामुल के नाम से अउ गा देथंव। तोला देखे रेहेंव गा, हाँ, तोला देखे रेहेंव गा, जामुल बजार मा पान ठेला मा, तोला देखे रेहेंव गा। पान ठेला म बइठे बइठे पान ला चबाए गा। पान ठेला म बइठे बइठे पान ला चबाए गा। मुच मुच मुचकी ढारे, मुच मुच मुचकी ढारे, बोले ना बताए, तोला देखे रेहेंव गा। हाँ, तोला देखे रेहेंव गा, जामुल बजार मा पान ठेला मा, तोला देखे रेहेंव गा। ढौर में हे ना रामायण पार्टी वाले लेडीज, ओमन मोला बोलिस हे, "जस गीत ला दे दे, हमन तोला गुरु बनाबो," अइसे कहिके। त मैं हा इनकार कर देंव, मतलब मैं हा ओकर लायक नहीं हों कहिके। अच्छा। मोर मौसी सास के गांव हरे, त ओमन पार्टी हे, तब मैं अब उहाँ ओकर बहू हरों, त आना जाना हे, त जानथे, त बोलत रहिसे, "हमन गुरु बनाबो," कहिके। काबर मैं जस में सब जगह चल देहूँ ना, प्रथम सेकंड भी आ गे हूँ, शील्ड भी मिले हे, ओ हे पुरस्कार भी मतलब हेबे मोर पास। मिस्टर ह थोड़ा अलग धारा के रहिस हे। अउ का हे, अच्छा पहिनना, अच्छा ओढ़ना, ओला ना थोड़ा अच्छा नहीं लगत रहिस हे। जी। तो एकाध ठन जस हो जातिस, का कहत हे, ओखर बाद इंटरव्यू आखिरी करते हैं। हाँ, ठीक है ना। एक ठी अउ हे, मतलब थोड़ा से दो लाइन गा देथों। जी, जी, स्वागत। है नी? बुधवार के जामुल बजार बसंती आबे का, बुधवार के जामुल बजार बसंती आबे का। ले देहूँ तोर बर कान में बाली, ले देहूँ तोर बर कान में बाली, ले देहूँ सूट सलवार, ए गोरी ले देहूँ सूट सलवार, बसंती आबे का। तोरे खातिर हंव बदनाम, मोर सो भगाबे का। गाड़ा गाड़ा हे चिन पहिचान, बइहा कइसे आवंव गा। तोरे खातिर हंव बदनाम, बइहा कइसे आवंव गा। बहुत बढ़िया, एक ठन अब जस हो जातिस कहत रहे। हाँ। बहे गंगा जब प्रभा के आगे, प्रभा के आगे, प्रभा के आगे, देव ऋषि सब मूर्छित जागे, मूर्छित जागे, मूर्छित जागे। गंगा नाम बखानी बखानी, महिमा हे तोरे न्यारी, ओ माँ, माँ, ओ माँ, जय गंगेश्वरी माँ, माँ, ओ माँ, जय गंगेश्वरी माँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। आखिरी में आप मन के अउ कुछ संदेश होही? अउ मोर का संदेश हे, अब जइसे भी मोर जीवन चलत हे, वहाँ तक ठीक हे। अब तो माँ बाप, अब आदमी भी नहीं है तो ससुरार भी नहीं है, अउ माँ बाप नहीं है तो मइके भी नहीं है। अब ना मोर जीवन में ऐसे कुछ नहीं है, सिर्फ भगवान के सिवाय अउ विश्वास के सिवाय। जी। अउ मैं ना हर कोई ला मतलब वही देथों प्रेरणा कि गलत कदम मत उठा, चाहे वो घर के बेटा होय, चाहे वो बेटी होय, चाहे अगलग बेटी होय। मतलब ऐसे संस्कार मतलब रहो, ऐसे है। अउ बहुत बढ़िया आप मन के जो है विचार है, बहुत अच्छा लगिस आप मन से दे मिले हन, गोठ बात करे हन, गाना सुना हो, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। धन्यवाद आप। अउ कुछ चीज छूटत होही? नहीं, हे वो तो बहुत सारा है, अब कतका ले हे कर डरबे, है नहीं? जी, जी। बहुत सारा है। चलो, बढ़िया है। तो एकर साथ ये इंटरव्यू ला आखिरी करत हन, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल।